स्याणी, के बात है, दो दिन हो गए उदास रहवै तू, के कारण है? स्याणा, के बताऊं, किस्मत इतनी खराब सै बेहद, भगवान नै बेरा नी के सोच कै तो मेरे लेख लिखे सैं, समझ नी आ रहा। तो मन्नै नी बताओगी तो किसनै बताओगी? सारी बात खोल के बता, के बात सै? स्याणा, सारी ए बताऊं सूं। अरे बताण जोगा रह भी के गया? भाई सै, उसनै जिंदगी खराब कर राखी है म्हारी तै। जुआ खेल खेल कै नै घर डिगा दिया, किल्ले डिगा दिए, रह भी के गया उसकै धोरै? मेरे तो नू नी समझ आ रही, वो करके के मानैगा? स्याणी, उसकी करणी उसकै आगै, अर जिसनै करा है ना, उसा वो भुगतेगा। स्याणा, भुगतै वो कोनी, भुगतै तो वो छोरा हैगा जिसका कसूर कोन्या। तेरा भतीजा खतरनाक कोनी, अर बढ़िया स्कूल में, बढ़िया कॉलेज में एडमिशन करा दिए, अर तेरे भाई नै एक अठन्नी नी दूंगा। स्याणा, एक बात बताओ, उस छोरे का तो फ्यूचर आप कर दोगे ठीक, लेकिन मेरा भाई, मेरे तो भाभी भी कोन्या जो मैं नू कह दूं कि हाँ, वा संभाल लेगी। वो दर दर की ठोकर खावैगा, भिखारियां की तरियां रोटी खावैगा के मेरा भाई, और वो भी मेरे होते हुए। ना स्याणा, कुछ भी कर, उसे तो आड़ै ल्याणा पड़ेगा। देख स्याणी, जब रिश्तेदार दुख पावै है ना, तो मेरा भी जी दुख पावै है। ठीक सै, मन्नै भी है बेरा तेरा भाई कितना तंग पा रहा है, लेकिन वो अपणे हाथ तै सब कुछ खो दिया उसनै। मानूं स्याणा, उसी गलती सै, फिर उसकी गलती की सजा कितने दिन तक दोगे आप उसनै? मैं के कर सकूं, जिसनै अपणे बच्चे का भविष्य नहीं देख्या, अर ना खुद का भविष्य देख्या, आगे वो के कर सकै है? मैं मानूं मेरे भाई की गलती सै, पर मैं आपनै विश्वास दुआऊं हूँ, मेरा भाई कदे भी इस तरां काम ना करै जिस तै उसकी भाण की गर्दन नीची हो। अर मन्नै बेरा सै, मैं कहूंगी ना, मेरा भाई आड़ै आके काम कर लेगा, क्योंकि देख, हम तो एक माँ के जाए हैं ना, जा म्हारी कह्या करै, भाण भाई का तो इसा रिश्ता होया करै, जो भाण कहवै ना, भाई सारी बात मान्या करै। स्याणा, तेरे आगै हाथ जोड़ूं हूँ। देख स्याणी, ज्यादा टेंशन ना करै, बीमार हो जाओगी, ठीक सै ना? जो तेरा फैसला है ना, वो मन्नै मंजूर है। जब तेरी बेइज्जती होगी तो साथ मेरी बेइज्जती होगी। क्यों, दुनिया मन्नै भी थूकेगी, तन्नै भी थूकेगी। ठीक सै स्याणा। ठीक है। मैं फोन कर दूँ हूँ भाई धोरै अर बुला लूँ। स्याणी, एक बात और बता दूँ, बड़े बुजुर्ग कहंदे आए, घर में साळा अर दीवार में आला अर खराब ताळा आधी रात नै धोखा दे जा, तू इस बात नै ध्यान राखिए, ठीक सै? चल, टेंशन ना करै, कर ले काम, चाल अपणा, ठीक सै? ठीक। चाय पाणी बणा ले, कि मैं तो कई बार होगी बैठे हुए। भाई, के करां, या भी मजबूर है। अर भाई, कुछ न कुछ सोचणा पड़ेगा, गाम लिहाज कानी देखणा पड़ेगा, भई एक रिश्तेदार तंग पा रहा है इतना। चलो सोचांगे, भगवान किस बोर्ड बिठावै है। नैना, कूड़ा डालण ताहीं ठा ल्याई के? भाभी, कर दे ना कुएं में इकट्ठा, मैं कौन चलाऊंगी? देख, 3 दिन का कुएं में इकट्ठा कर राख्या सै, नू ना लियाऊं। उरै आए, मैं हो जाऊं तन्नै ढोलक, उरै ना। उरै आए छोरड़ी। बात क्यों होगी? सुणाई कोनी देंदा मैं के कहूँ सूं? हाँ माँ। पहली बात तो या, रूसर काम करया करो। अर के करै था तू? यो रेटा दिखै सै, इसा जड़ दूंगी, समझ में नहीं आओगी। या तो काम धंधा टोह ले, घर नै रहोगा ना तो मोर बणा दूंगी। काम धंधा किते करता कोनी, हांडे जा टाकणे टाकणे भिड़ांदा। माँ, तन्नै बेरा ना मेरे बाबू नै मना कर रखी है, मेरी पढ़ाई चाल रही है अभी। तू लाग लिया ही ना लेफ्टिनेंट, जब पढ़ाई में ध्यान ना देगा तो। नू छातां पै खड़ा होकर ढोलक बजाओगा ना, तो इन्ने में हांडेगा मजीरे बजांदा होया। माँ, मैं ढोलक थोड़ी ना बजावै था, मैं तो टंकी देखण आया था। देख लिया था मैंने, किसी की टंकी देखा तू। अब मेरी बात सुन लो कान खोल के नै। माँ। तीनू के तीनू। बोल, पहले तू बोल। देख, भाभी झाड़ू काढै थी, मैं घूम रही थी, आच्छी भली हवा चालै थी, ऊपर भी आके सुणाण लगी, नीचे तो जीणे नहीं देती। जितना हो सकै छोरी कम बोल्या कर, ना किसे दिन तेरै काट के दाब दूंगी मैं। ना माँ, बालक है इब्बे, इसनै बेरा कोनी। हाँ, तो समझा कर राख्या कर। अब मेरी बात सुणो तीनू जणे, कान, आँख, नाक खोल कै नै, थारा मामा आओगा। अच्छा, ये बम नुए पाट रहा था तो आज। चप्पल ना ठा माँ। मेरे बाबू। हम भी दोनों सोचां कि के बात। चुप हो जा। तो बेरा इतनी आगे नहीं। तो फिर माँ, मामा ही तो आवै है, इसमें आँख नाक खोलण की कित तै बात आ गई? मेरी बात सुण, वो खाली मामा ही कोनी, मेरे खातर वो पूरी दुनिया सै। जै उसनै चाह मांगी ना, उसतै पहले कॉफी आ जाणी चाहिए। अर जै मेरे भाई नै किसी चीज की कमी महसूस होई ना, तो थारी तीन बांह नै काट के दाब दूंगी। मैं न्यू कहूँ पाणी पाणी खातर तरसा दूंगी। और रही बात बड्डे की, वो तो मेरा बेटा घणा ही समझदार सै, जो नालायक है तो थम तीनों। माँ, एक बात बता, मामा कौन सा पहली बार आवै सै? आज तक कदी शिकायत का मौका दिया सै हमने? मामा पहली बार कोनी आता, लेकिन जिस तरीके तै आज वो आण लाग रहा है ना, वो आड़े ही रहेगा। हाँ? हाँ। आड़े रहेगा मतलब? मतलब यो कि मेरा भाई इस घर तै कित्ते कोनी जावै। तो माँ, आ जावैगा, कोई भी मेहमान आवै, दो रोटी सबनै मिलै है, उन्नै मिल जावैगी। वो मेहमान कोन्या, घर का सदस्य सै। और मेरा भाई मेरे जिगर का टुकड़ा है। माँ। हमनै इस बात का अच्छी तरियां बेरा सै। हम तो गली का कूड़ा है, हम तो तेरे बालक के कोन्या। हमने तो तू किमे समझ्या ही कोनी। हमने तो कदे कदे शक होण लाग जा है कि गोद तो नहीं ले रही। समझदार हो, बहुत समझदार हो थम, थम कुछ भी कह सको हो। और जल्दी तै नीचे आ जाओ। माँ, रिश्तेदारां का न्यू परमानेंट घर में रुकणा ठीक सै? बहू है ना, ना? मैं बस पूछूं हूँ, मन्नै कोई एतराज कोना, बाकी उनकी दो रोटी की मन्नै भारी है, जब सबकी बणाऊं हूँ तो मन्नै कोई दिक्कत कोना। एक तो बात बता, जिसे लखन उड़ै कर, आड़ै भी कर दिए तो? माँ, माँ, इसकी तरफ तै मैं माफी मांगू हूँ। कोई बात ना, आप चलो। टंकी भर गई होगी, मैं देखता हूँ। समझा दिए इसनै। समझा दूंगा माँ। घणी जबान लंबी होगी सै, काट कै नै और कुत्ते के आगै गेर दूंगी। माँ, आप चलो, मैं आऊँ, चा बणाऊँ आप खातर। पागल है के? माँ के सामने किमे भी बोल दे, सोच समझ के बोल्या कर थोड़ी बहुत। भाभी, मन्नै बेरा था, जद जद भी माँ के घर क्या होना है, असल में तो भाई अर भतीजा है, वो आवै ना तो इतना प्यार लुटा देगी उनके ऊपर, जणु हम तो बेवकूफ हैं। बेवकूफ वाली बात कोना नैना, बेरा ना माँ को के हो रहा है। माँ नै अपणे भाई के अलावा और किमे दिखता ही कोना, जणु हम तो उसके कुछ लागते ही कोना। कोई ना भाभी। चालो, नहीं फिर रोला करेगी। मेरी बात सुन। आप बोलण की टाल मार देंगे मामा तै, ना तो आप बोल लेंगे। तन्नै बोलण की के जरूरत है? तू अरे आ जाओगे। आई माँ। तू सवेरे निकल के कॉलेज में जाओगी, शाम नै बड़ेगी, तन्नै क्यों टेंशन लेणी है? मैं हूँ ना। आ जा, देख। जाओ तो मैं आऊँ। झाड़ू उठा ले। हाँ। न्यू बता मन्नै, के चल रहा है कॉलेज का? सही चल रहा है भाई। ये पेपर चालू हो जाएंगे थोड़े दिन बाद, फिर पेपर में बिजी हो जाऊंगी। एक बात बता। 2 महीने हो गए, सवेरे काम पर चल जावे और शाम नै आवे, घुमा के ना लाता ही पहले की तरियां। टाल कर, घर में बैठ जू। बात तो भाई, पहले सुणने नै तो घुमा के लाया करता, पर इब के जाता ही नहीं। बेटा, बेरा के है, जिम्मेवारी चीज इसी होवै है, वा सवेरे उठणा भी सिखा दे है, रात नै लेट आणा भी सिखा दे है, सब कुछ करणा पड़ै है। इब तेरे पाई कोनी, इब तो पढ़ण लाग रही, जिस दिन तेरा ब्याह हो जाएगा ना, उस दिन बेरा पाटेगा तन्नै। बेरा भाई, तू बड़ा हो। के बात, आज ऑफिस ना जाणा के आपनै? दोनों भाण भाई बतलाण लाग रहे। या जाणे कोन दे ऑफिस। न्यू कहवै भाई 2 महीने होए किते घुमा के कोन ल्यांदा। तो सही कहवै है, इसमें के गलत कह दी? ले, एक और ही माए तना यही सही कहा है, गलत के कह, तन्नै भी घुमा ल्यूं। तो गलत, मैं तो चलूंगी। बोले, तू जाण नै, मैं चाण नै, तू मेरा मेहमान, जाण नै पिछाण नै। कसूती है, मैं भी चालूंगी। भाभी की मेरी पहले ही बात हो रही है। तो एक काम करो, 20-20 रुपये लाए, टेम्पो में चढ़ जाणा, जाओ, एटीएम ले जियो, 1000 रुपये कढ़वा लियो। रे, गाड़ी के काम आवेगी? गाड़ी न्यू सवारी ढोण खातर सै। अच्छा, हम सवारी है। अरे मतलब बस सही है भाई। ओहो, ये रोशे ना नहीं मारवाना साफ तेरे। खिंड जागा, आ जल जागा। और तू भी तैयार ना हुई है, कॉलेज ना जाणा तन्नै? भाभी, संडे है आज, क्या बात है, चली जाऊं, झाड़ू पोछा कर आऊंगी। ध्यान ना रही मेरे तो, कोई बात ना। इसका दिमाग चाल लिया, मजाक नहीं है। दिमाग के चाल लिया सारी। दिमाग के चालेगा सारा दिन बेचारी। और के, सारा दिन बावला ही ठाली बैठी रहे, किमे काम धाम करे जब तो बेरा पाटे, हैं? काम कर लागी रहना है ना, इसने के करना है बता। मैं बताऊं, सारा दिन तो भाभी घर का काम करती रहे, किते भी ना घुमा के लाते, तो बेचारी का दिमाग के चालेगा। देखण लाग रहा हूँ मैं तो कौन काम करे है। या कॉफी बेरा क्यों बन का, क्योंकि घर नै न्यू बेरा नैना बनाणी आवै, किसे नै आंदी नहीं बनाणी, जब बना लिया है। नैना, नैना बनाणी आवै है। खड़ी हो रे देवी, ड्यूटी जाण दे, मेरा बाप की कंपनी कोनी, ठीक सै। जब आपने इतनी जल्दी होती ना, तो इब तक तैयार होकर बैठते। अरे, I am ready. ये पहन के ओनली फॉर जूते लेके आने हैं, yes. Do not disturb me, please, get out. ठीक है। देख्या, इसी होणी चाहिए लुगाई, गाली बक दे तो भी समझ में नहीं आवा अगली के। उरे ना देख। मतलब, मैंने इंग्लिश ना आवे तो, इंग्लिश ना हो तो नू करोगे? मैं नू पर देख ले, एक और मारूंगा, जल्दी लेगा जूते का। लाऊं हूँ। भाई, अच्छी बात। सही सै, बेचारी 10वीं में पढ़ रही है, थोड़ी बहुत समझ में आवा, बहुत ज्यादा। देखी घड़ी कानी, 11:15 होगे, अर बस तो 11 बजे आ जाया करे। अड्डा दूर तो कोन्या, आ गया तो कोनी गया? बस तो आ ली, घणी बार हो ली। अर वो नंगड़ है, ट्रेन में आया है, पकड़ लिया था। और टीटी नै, मेरे को फोन आया टीटी का, वो तेरा नाम लेवे, तेरा रिश्तेदार है, वो तेरा नाम था कुलदीप, तू छुटवाया वो। देख मेरे भाई नै, कितना दुखी हो रहा सै, उसके धोरै तो टिकट के भी रुपये कोन्या, ना क्या ना उसनै रेल में पड़ के आणा पड़ता, भूखा भाणा घर तै चाल रहा सै। मेरा तो कालजा कुटर कुटर करण लाग रहा सै। और बेरा नी बहू नै किमे ढंग का बनाया होगा कि ना बनाया होगा, समझ नहीं आ रहा। अगर जो ढंग का नहीं बनाया होगा ना, इनकी तो खाट मैं खड़ी कर दूंगी, बता दी है। रसोई मारे चक्कर, चूरमा बना के दे दे भाई खातर, इतना हिसाब है तू। तो बना दूंगी, आपने भी खाना है कि? मन्ने खाना, ये तो मन्ने खुआवेगी, तेरे भाई ने देखे। हाँ, तो फिर आप भी खा लियो शाना, आप भी कड़े मैं मना करूँ हूँ। मना करूँ, बिना बात भाभी के चक्कर में सब क्यों? देख ना, 11:30 हो गए बात करते करते ही, तक नहा लिया। देख स्याणी, बहू का हाथ का मन्ने तो खाणा लागे बढ़िया है। अगर तो तेरे भाई ने कोई पसंद है, तो तू अपना हाथ तो बना दिए अपने भाई खातर। के बात होगी, हम भी तो खा लेंगे भाई के तेरे साथ में। हाँ, हाँ, मन्ने इस बात का बेरा सै अच्छा बनावे सै, पर नू आज थोड़ा और अच्छा बना लेगी। चलो बढ़िया है, फिर रिश्तेदार कई दिनों में आवे है। हाँ, ठीक सै। नू सै के भाई आके खा लेगा रोटी। कितने राजी हो रही भाई का। भाई। जीजा नमस्ते। आ गया। जीजा नमस्ते। भाई, राम राम। ठीक सै के? हाँ। अच्छा। और रिश्तेदार ठीक सै? ठीक सै। के बात है? सवेरे का चाल्या होड़ा बता, 12 बजण आले हैं। वो ने जीजा, गोद में तै किसी ने पीसे काढ छोड़े रेल में तै। हाँ, देख्या, कहूँ थी ना मैं, मेरा भाई दुखी हो रहा है। कोई बात ना भाई। जेब ते नीचे काढ राखी है। काढ रहा। देखी बेबे, काढ राखी जेब। हाँ भाई, जेब तो काढ राखी सै। रिश्तेदार मजाक कोन देख। हाँ, देख लिया, देख लिया, ताकि झूठ बोला है। तू चिंता ना करे, मेरे भाई का देख नया कुर्ता सिमवाऊंगी। हाँ, ये देख, मेरे भाई के पैरां में तो जूते भी कोन्या। मैंने को बद्दुआ लागेगी मेरी उनके, जिनने मेरे भाई के हाय लगाई सै। हाय तेरे भाई के कोन लगाई, या तो कर्मां की मार है बेबे, बस भुगतण लाग रहा हूँ। बेरा नी मन्ने कौन से जन्म में बुरे करोड़े हैं, जो ये बात आण लाग रही है। पर बेबे, जिसके तेरे बरगी भाण हो, अर जीजा बरगा जीजा हो, तो आदमी क्यां के टोटे में कोन रहा करे। नू कहा, अगर बुरा भगत मैं ना बेबे। रिश्तेदार। रोवे ना भाई, देख मेरा भी कालजा पाट पाट आवे सै। और तू चिंता ना करे, तू आड़ै आ गया ना, तन्ने सब क्यां की मौज है। और सुनो हो, भाई ने क्यां चीज की जरूरत हो ना मेरे ने, तू सारी चीज लेके दे दियो। ना बेबे, मन्ने थारे देख एहसान तले कोन दबना, मैं अपना काम कर लूंगा, काम चलवा दो, कोई छोटा मोटा एक बार थोड़े बहुत पीसे दे के ना, कोई रेहड़ी रेहड़ी लगवा रिश्तेदार है। अरे। तू हमने दूसरा समझा था। ना। के बात है? जीजा, मैं दूसरा वाली बात कोनी कहंदा। अरे, बहुत बड़ी माड़ी बात कह दी। वो कोनी कहा करे कि ससुराड़ में जमाई और भाण का भाई कुत्ता बरगी इज्जत हो है, तो मैं न्यू कोनी कहना चाहता, थारा बोझ कोनी बनना चाहता। ठीक सै भाई, कर दी ना मैं पराई तने, कोई बात ना। बेबे, न्यू ना कह दे, तू न्यू करेगी नी, तो मेरा भी तेला बैठ गया बेबे, तू है तो मेरा आगे पीछे। तो भाई, तू बातें इस तरह नहीं करे। बेबे, वो बोझ काटी ना, उसके गेल मेरा बेटा बीड़ी भी काढ देगा मेरी तो। रिश्तेदार, 20 रुपए दे दे, बीड़ी लिया। चलो दे, ठीक, कोई बात। कोई बात ना, बालक सै, हो जाया करे भाई, इन छोरां के मुंह होया करे, के बेरा कड़ तै आ जावे। ले भी, चाला पाट दिया। ले ना। अरे, अरे, और भी खर्चे करने हैं। कोई बात ना। काल तो तनख्वाह लिकड़वा के ले आया था मैं, ठीक सै। भाई। खर्चे घणे हैं घर में। मेरा भाई के रोज रोज आवे जी, इसका काम धंधा सही चल रहा, पर ये चला जाएगा। बेबे, इतने पैसे देने की जरूरत थी? मन्ने तो 20 रुपये चाहिए, दे रख ले। अरे, घाल ले ना गोज में, तू भी बावला सै। अच्छा, ठीक है तो जीजा, मैं लिया बीड़ी है, दुकान। लिया, लिया, बीड़ी लिया। या दुकान थारा ही का? हाँ, नजदीक है। अरे, छोड़ के आराम कर लेता भाई। ये बीड़ी लिया, मैं कादी पी लूंगा, बहुत घणी देर होई। हरदम सा उखड़्या रहे, बीड़ी नहीं पीऊँ ना, इतना पेट में गैस बनी रहे। चलिए। ठीक सै भाई, लिया, लिया। 20 रुपये मांगे थे, हैं? तेरे काढ के 300 रुपये पकड़ा दिए, क्यों? मेरे गेली फालतू तो माथा मारे मत। और देख ले तेरी बहू के चिलत्तर, ईब तक ने चाह कोनी आली मेरे भाई खातर। फिर तन्ने बताई बोड़िया तै, चाह की आवाज लगाई? जब बेरा है, बोलण लाग रहे भीतर, के मेरे भाई की आवाज कोन सुनी होगी? अच्छा। उसने मैं जाके बताऊंगी। तै भी कम कोनी, फिर कहेगी, म्हारी चुगली सुणे है बहू। थारा यो भी करड़ा काम सै ना। मन्ने या बात कद कह दी, बकवास करण लाग रहे हो। आते लड़ाई स्टार्ट कर दी के? मेरी बात सुन ले श्याणा, मेरे भाई के आगे कुछ कहने की जरूरत ना सै। अच्छा, तेरा भाई डीसी लाग रहा है के? तो डीसी तै घाट भी कोन्या। आँख काढने की जरूरत नहीं है, ठीक सै ना? कद राजी हो रही हो? ना बण्या है के रायता? के बना रही है? कितनी देर होगी? मामा आने वाला होगा। आपने बेरा तो है, मन्ने सारे काम करना, फिर पूछ पूछ। हाँ, कै घंटे हो लिए, थारे तै कॉफी कोनी भिजवाई गई। तो माँ काम करण लाग रे, खुद पी ले जा। कॉफी किस खातर माँ? तेरा मामा आ लिया, आवाज कोनी सुनी? माँ, कोनी सुनी आवाज, थम रुक्का मार देती। अच्छा, रुक्का मारया था, कोनी सुना तन्ने? माँ, क्यों झूठ बोलो, जब थम रुक्का मारते। अच्छा, मैं झूठ बोलूं सूं? फिर जबाड़ी तोड़ दूंगी, देख ले मैं। माँ। मेरे आगे जबान ना चलाया कर, जितना काम कहूँ ना उतना करया कर सिर्फ। माँ, कम से कम भाभी की हालत तो देख ले, 2 दिन हो गए बेचारी लाग रही है, कदे सफाई करे, कदे किमे बनावे, कदे किमे बनावे। फिर यो तो करना ही पड़ेगा। माँ, इब बना के ल्याऊँ मैं कॉफी। इब रहण दे, गया मेरा भाई बीड़ी लेण खातर, फटाफट तन्ने नाश्ता लगवा दे, समझ में आई बात? अर ज्यादा ना चप्पर चप्पर जबान ना चलाया कर तू। ठीक सै माँ, इब्बे लगाऊँ मैं, अब चलो। तगाजे तै। ठीक सै। जे कोई राह की बात कह दे ना इंसान, तो माँ ने भूंडे लाग्या करे। बेरा ना, जणु प्रधानमंत्री आ गया, उस ती किमे किमे ल्या के दो, इतने अच्छे लखण ना करे उसने। कोई बात ना, अपना तो फर्ज है ना, और वो भी मेहमान तो भगवान का रूप होया करे, अपना तो फर्ज है। बेरा नी भाभी, तू क्यूकर ओट रही है ना, मेरे बरगी हो ना, जमा नाट जावे, जद बेरा लागे इन्ने। पागल है के नैना, तू माँ का स्वभाव जाणे है ना। फिर कोई ना, तू छोड़, जल्दी से नाश्ता कर, लगवा। और भाणजा? ठीक है मामा। ठीक सै के? के बात मामा? हैं? टाइम तो देख ले, सूरज सिर पे लिकड़्या, उस तै पहले घूंट मार के आ गया। अरे, सिर सा दुखै था भाई, ला ली मैं। वो तेरला काका कोनी के, बीरू। उन बुलाया जन रिश्तेदार की जा है, उसने प्या दिया एक पैग। मामा, हाँ। तमने न्यू बेरा थारे हालात के हैं, किस परिस्थिति से गुजर रहे हो तम, और फिर तम ये घूंट मार मार के करना हो। जब बाबू ने बेरा पाट गया ना, फिर कलेश होंगे थारे जी ने। बेटा न्यू देख, वो जो बात मेरे याद आ जाए ना, उसे दुख में मन्ने थोड़ी बहुत पीनी पड़े है। तो दुख में पियो क्यों हो? फिर उस दुख ने सही करने का काम करो ना। के करूं सही करना काम, बता। इस तै और कितना आगे गिरूं, भाण का की रहन लग गया। अर बेटा, तन्ने ही बेरा है भाण। मन्ने बेरा, इब न्यू कहोगे भाण का के रहन लग गया, भाणजा कमाई खाण लग गया, ये लिकड़ेगी थारे मुंह तै बात, ये कहना चाहते होंगे। देख, भाणजा है, तेरे लिए कमाई पर तो मेरा हक है, पर बेटा मैं एक बात कहूँ तेरे ती, तैं कितना कमा होगा? तो मामा कमाऊं नहीं तो पार किस तरह पड़ेगी? किस खातर कमाओ बेटा? अरे भगवान का दिया सब कुछ तो तेरे को। कमाया वो आदमी करे जो भूखा मरता हो, जिसने टाइम पर नहीं मिलता हो। अर तेरी माँ कन तो जमीन भी खोवै सै, अर कमाया वो करे जो भूखा मरदा हो। मामा, बाबू मेरा बैठा, माँ मेरा बैठी, भाई मेरा रहा, बहू मेरा रही, भाण मन्ने ब्याहनी। जब भूखा मरण की बात करो, कमाऊंगा नहीं तो कितना होगा इनका, न्यू बता दो मन्ने। अरे तो बावली बूच, तेरा दिमाग कड़े जा रहा है? हल गया के? इब तो मेरा 100% काम करे दिमाग। देख, तेरी माँ के इतनी जमीन बांडा हो है, और जड़े जड़े जमीन है ना, उड़े उन किल्ले, एक किल्ले की कीमत है ना, कम से कम 3.5-3 करोड़ रुपये है बेटा। और एक किल्ला ढेगा होया करोड़पति, क्यों हांड्या करे खेतां में कुड्डा? मामा, बाबू मेरे ते एक बात कहा करे, बेरा के बिठा के। न्यू कहा करे, बेटा, तेरा 8 किल्ले है ना, 8 के 7 तो रांड की रांड कर दे, जब मर्द का बच्चा है तो 8 के 9 करके दिखा। एक चीज, चल तेरी बात 8 के 9 और 9 के 10 हो जाए, 9 के 5 भी हो जाए, मैं तो या कहूँ बेटा, या जिंदगी ना बार बार कोनी मिले, इसमें जितना खाओगा पियोगा वो अपना है, बाकी तो तन्ने बेरा छोड़ के कितना चला जाइए, आखिरी में न्यू कहेंगे, तेरी औलाद भी न्यू कहेगी, के करके गया मेरा मामा, मैं थारी बात समझ गया, जिंदगी दोबारा कोनी मिले, लेकिन जिंदगी में जो कर्म करण लाग रहे हैं ना, वे तो गिणे जाएंगे, ऊपर जाकर उनका तो हिसाब देना पड़ेगा। हाँ, ठीक है। फिर इब मैं मेरी माँ की जमीन बेच दूं, वे 3 करोड़ रुपये ले तो आऊंगा, पर वे 3 करोड़ जो एकदम आएंगे ना, तो वे जाएंगे भी एकदम के। अरे न्यू किस तरह चले जाएंगे एकदम बेटा, शौक पूरे करेगा। यही तो दिक्कत है मामा, यही तो दिक्कत है। जब आपां हाथां तै कमावां, मेहनत तै कमावां, जब सवेरे लिकड़ कर रात नै उल्टे आवां ना, तो 50,000 रुपये भी आवें, दोनों में बेरा पाटा किस तरह आए हैं, पसीना आवे है। और जब एकदम न्यू आवेंगे 3-4 करोड़, तो एकदम ही जाएंगे। 1 करोड़ की गाड़ी ले ली, 1 करोड़ उठै गए, 1.5 करोड़ उठै गए, नू जाया रुपये फिर। अरे तो बेटा, ये मन्ने बेरा पट गया, तै है ना कोल्हू का बैल है, तेरी किस्मत में कमाणा लिख राख्या, ऐश करणी तेरे लिखी कोनी राखी। मामा, तो कमा। मेरे ऐश करणी लिख रही है, मैं कमाऊं हूं ना, जद ऐश करण लाग रहा हूं। ऐश है? ऐश है यार। ऐश। और? इसने ऐश का है? ऐश तो तेरे मामू ने करी है न्यू, छोरे पांच पांच बैठे पाड़ दे और बोतल धरी पिंडी भींच दे, तेल की मालिश करा दे। फिर के काढ लिया? सब सारी जमीन बिक गई ना, घर बिक गया ना, कित बैठे आई वे? बेबे कह रहे हो, यो म्हारा घर है तो। शर्मिंदा होण लाग रहे हो ना बेबे का आगे। बेबे का शर्मिंदा तो क्यों ना था, भाण भाई का किसने बैठा है? अरे भाण, जै तन्ने बुरा लागता तो भी चल्या जा। मन्ने ये बात कोनी कही मामा, मेरी बात समझने की ना कोशिश बेटा कर। तीर मारता हो ना तो चल्या जा बेटा। मामा, मैं नू कोनी कहंदा, तो उल्टी क्यों ले हो बातां ने? ठीक। तम चिंता ना करो, थारा भाणजा जीवै है इबे। मेरे कोई भारी कोनी, तुम दो रोटी खाओ, मेरे के फर्क पड़ता बताओ? एक बालक और फालतू होता घर ने, एक छोटा भाई और होता तो उसकी भी होती वे तो, कल मेरे बालक हो जाए, उनके भी होंगे वे तो। तो ये तन्ने तो मेरे ती तो ऐसा बेइज्जती का ऐसा जूत मारा है बेके, जिसके छिट्टे दूर ती गए हैं। अगर या बात किसी ने बेरा पटेगी तो लोग नू कहेंगे, भाई यार तो साला है, साला बेगनी की जोड़ा है। चुप हो जाओ, माँ सुन लेगी भीतर, बाबू सुन लेगा कोई सा। तेरी माँ क्या खातर सुन लेगी भाई, मेरी माँ गई छोड़ के मन्ने, म्हारी कौन सुननी है, हम तो सोचा थे भाणजा म्हारा, पर ठीक सै भाई, कोई बात नहीं। ले मुंह धो लियो भाई। छोड़ दे बंदा। मामा, क्यों शर्मिंदा करो मन्ने? शर्मिंदा तो थारे टुकड़े पड़ो हम भाई होना पड़ा। बेटा, कै दिन बचेगा तू, हाथ नहीं आ। तो दूसरा मोहरा मेरे कन सै, उसने इस्तेमाल कर लूंगा मैं। तू जी ले जिंदगी, तन्ने जिंदगी भर कमाना है। बताइए, साड़ी कितनी पुरानी हो रही है। देखो, ये पूनम ने दी साड़ी। क्या हो गया? भाई। हाँ। के बात, उदास क्यां तै हो रहा है? किसा भाई होता? ठीक था, मैं तो उड़ै पड़्या था ना, लोगां कन गाल खाऊं था, वह बढ़िया थी, अच्छी थी। अरे कुछ बात भी, नू क्यां तै बोलण लाग रहा है तू? नहीं बोलण जोगा रह गया बेबे? मैं नू पूछूं, जो बात है ना भाई, तू मन्ने वा बता दे एक बार। बता दूं के, जब मैं तो वो मोहरा बना दिया, कोई भी आवै है, फेंक के चल्या जा है। जब अपने घर में शतरंज खेलनी शुरू हो जाए ना, तो आदमी का जीना कोनी, तू भाण है ना मेरी। हाँ, तो फिर? और मैं भाई हूँ ना तेरा। हाँ भाई। और विक्की, के कहवाड़े तुम्हारा टुकड़ा पड़े है, ये बात कहो बोल। ना, ना, मेरा विक्की तो बहुत समझदार सै, इस तरह की बात हो ही नहीं सकती। वाह बेबे, मेरे आंसू झूठे, तेरा भाई झूठा। ना भाई, मैं नू कोनी कहना चाहती। ना। बालक सै, हो रहा होगा किसी बात पे दिमाग खराब, उसकी तरफ तै मैं माफी मांगू। तू क्यां तै माफी मांगे? माफी तो मैं मांग लूंगा। ठीक था, उड़ै पड़्या था ना, बढ़िया टाइम पास हो रहा था, लोगां की सुन लूं, वो बढ़िया था। अरे जब अपने यार मारण लाग जाए ना, तो दर्द सै ना आड़ै हो है। और मन्ने न्यू कोनी बेरा था कि विक्की मन्ने देख के इतना बदल जाएगा, जितना बड़ा इसने करया है धोखा मेरे गेल। और जो बातां के तीर मारे हैं, तू सुनेगी ना, तो तेरे कानां के कीड़े झड़ जाएंगे। भाई, इसी के बात कह दी उसने, जो तू दिल पे ले बैठा? दिल पे लेके बैठनी पड़ेंगी बेबे। मैं तो आस करके आया था कि भाण के धोरै रहूंगा ना, तो भाणजी भी सुथरी ढाल सेवा करेंगी और अपना काम धंधा लाग जाएंगे। पर काम धंधा तो गया घुसड़ में। तन्ने बेरा के बोल्या विक्की मेरे ती? न्यू बोल्या, आपकी जमीन तो उड़ा के बैठ गया, जुआ खेल्या तैं, सट्टे खेल्या, क्रिकेट मैचां पर रुपये लगाए, दारू पीवे छेके, इसी से ताने दिया। और वा मामी मरी, वा तन्ने मारी बोल्या, ये बात। और वो छोरा घर तै काढ राख्या, क्यां खातर? सिर्फ तेरी वजह तै। ये बात कही विक्की ने। इब न्यू बता, मेरे कन कोई जवाब सै इन बातां का, उस बालक के बहस भी कोनी कर सकता मैं तो, पर के करूं, मैं तो बण्या ही सुणन खातर हूं बेबे, कोई बात नहीं। ना भाई, तेरी भाण के रहते हुए कोई तन्ने सुना देवे, इतना कोई बड़ा कोनी होया। और रही विक्की की बात, उसने मैं अपना आप देख लूंगी। और देख, तू मेरा भाई है ना, उड़ै जाण की नहीं कहूंगा, मेरे धोरै रह। देख, मैं तेरा काम धंधा चालू करवाऊंगी। देख, मैं तेरे तै वादा करूं, तै किते नहीं जाओगा, तन्ने मेरे सर की कसम है। वही ना, मैं बताऊंगी। इतनी मजबूर करे तो ले, कोनी जाऊंगा बेबे मैं। ठीक सै। तू चिंता ना करे, तन्ने रोटी खाई के ना खाई? रोटी खाऊंगा मैं तो, एक चटनी बना दे मिर्चा की, टमाटर गेर दियो उसमें। ठीक है। काचरी हो तो भाभी गेर दियो तो। बना, मेरे भाई खातर। बना दे। इसने कहा करे पांचों आंगली घी में। बेटा, न्यू नहीं तो न्यू, चित भी मेरी, पट भी मेरी। क्योंकि जो महाभारत में शकुनी था ना, वो पासे फेंक्या करदा ना, तो पौ 12 25 पड़्या करते। तो हम के उस तै घाट सां, म्हारे भी इतने पड़ेंगे। नंद गोपाला, गोपाला। मैं न्यू कंपनी में कर दूं तेरी बात, कर ले काम। इब या कंपनी छोड़ दी, छोड़ दे, काम चल जाएगा। भाई, छोड़नी पड़ी यार, के करूँ, पेपर भी तो ऐसे टाइम पे फंस जाए हैं। पेपर तो हो गए, इब के टेंशन है। और फिर सैलरी ज्यादा दुआण लाग रहे हैं, उठे तो 20 ही थी, 25,000 रुपये सैलरी दुआ दूंगा। देख ले भाई, कर ले बात। वो तो न्यू है यार, इब ज्यादा सरकारी के चक्कर में रहेगा ना, तो ये जो महीना में 20-25 आवेंगे, ये भी जाएंगे, और किते न किते काम में आवेंगे, रुपये आवेंगे। हाँ, ये बात तो सही है भाई, किमे सहारो लागे हुआ खर्चा। बस न्यू है यार, मामा किमे कहवै था के देखो? ना भाई, मैं तो कुछ ना है। अरे, के चाहवै तू? जीण देगा के ना जीण देगा मन्ने? के मतलब था भाई तेरा मेरे भाई तै बोलण का उल्टा? के बोलण लाग रही माँ, मन्ने के कह दी? मैं के बोलण लाग रही हूँ? अरे सोच समझ के बोल ले। के बोले तू अपणा मामा तै के म्हारे टुकड़े पड़े सै? के बात, घणा बड्डा हो गया? इतना बड्डा ना बणे, बालक सै बालक बण के रह ले, समझ में आई बात? माँ, किमे बात होगी भी, न्यूए बेफालतू चिल्लाण लाग रही आज। अच्छा, इतने मैं सारी बात बताऊं, के बात सै के नहीं सै। मैं न्यू कहूँ, मेरे भाई तै जी लेण दे, वो बड़ी मुश्किल तै आड़ै आ रहा सै। एक बता, के बात है, क्यों हंगा लगा रही? मैं पानी ले आऊं। लिया। इसने तो कमीने का काम ए कोनी, हांडे सै धक्के खांदा है वो। इसकी नौकरी लागणी थी, के रहा उसका? अरे माँ, कर दी बात, तो क्यों दीवारां में घली कटन हो रही है? आराम तै बोल ले। मेरी बात सुन ले, मेरा भाई आड़ै आ रहा है ना, आड़ै रहेगा, कित्ते कोन जावे। स्याणी बात सुन ले, पूरी रात तो पानी लगाया और थोड़ी बार सोया था, क्यों किलकम किलका हो रही है? पूरी छां तै ठा राखी थी। आज तक मन्ने इस घर में कदे ऊंची आवाज नहीं सुनी, आज के आग लागी इस घर में? यो एक कम था के, जब तै भी उठ के आ गया। अर के कह सै, मन्ने आग लगा राखी सै? आग तो तेरे सपूत ने लगा राखी सै। बाबू, मेरे तो एक बात कोनी समझ में आती। मन्ने मामा तै सिर्फ इतनी कही थी कि मामा, भाई उरै आ रहा है, आराम तै रह, कोई बात कोनी, दो रोटी मेरे ऊपर महंगी कोनी पड़े, घूंट मार के आ रहेगा, समझाऊंगा। न्यू कहे मेरा भाई तो न्यू कह दी चल्या जा, मेरा भाई तो बेरा ना के के कह दी, मन्ने तो किमे कोनी कही। मैं न्यू कहूँ विक्की, झूठ के पर ने घणे लंबे ना होते, बहुत जल्दी कट्या करें, पर तू झूठ ना बोले। मामा। तन्ने जो कही है ना तेरे मामा तै, बस आखर होगी ये तो। मैं क्यों झूठ बोलूंगा माँ, उल्टी बात करण लाग रही, मेरे को बोझ मांगा वो। दो रोटी खावा बता, इतना कमाण लाग, दो रोटी और फालतू बन जाएगी। फिर वे भी टुकड़े में दोगे के? भीख समझ के दोगे? अरे थारा मामा सै, बल्कि मैं तो एक माँ सूं, उसमें तो दो माँ लागे सै। शर्म आनी चाहिए थमने, बेशर्मो। स्याणी आराम तै बात कर, घर का है ना, ऊंट में ढीला ना कर, बात सुन ले। मेरा बेटा, मैं जाणू हूँ, ये बात कह नहीं सकता यो, ठीक है ना? इस तेरे सपूत ने कही सै ये बात, और किसे ने ना कही, दोष है। मेरा सबूत है, तेरे भाई कानी झांक के देख ले थोड़ा, हाँ। क्योंकि मेरे भाई तो कुछ नहीं कहता स्याणा, नहीं बता दी सै, घर में आग लगा दूंगी। रुक जाओ माँ, क्यों किलकम किलका हो रही है? हजार बार कह ली, क्यों रे पड़ोसियां ने सुनाण लाग रहे हो? बाहर तक आवाज जांदी होगी तेरी। मन्ने बेरा था, तुम दोनों के दोनों एक हो, मेरी कोई ना सुना। 2 मिनट कह दी, रोआ पिट्टी शुरू कर दे है। एक बार मेरी भी सुन लिया कर, मैं भी बोलूं, मैं भी तेरी औलाद होऊंगी। सुन राखी सै, कोई सुननी मन्ने कोई बात। मन्ने जो कही सै ना, वा होगी। मेरे भाई तै पूरी इज्जत दिया करो, मामा है, मामा जी कह के बोल्या करो। तो हमने तो उस तै कदे न्यू कोनी कही फूफा जी, हमने तो मामा जी कही है। हाँ, फूफा जी कैसे कहोगा? तो हमने थारी बुआ तो बड़ी अच्छी लागे सै, फूफा ने तो थम कदी छाती पे धर के हांडो सो, पर मामा आ गया, वो थमने सिर दे सै। चाला पाड़ दिया भी, बड़ा है दिखावा क्यों? फिर भाई सै मेरा, इकलौता है वो भी। इकलौता है वो, ठीक सै, यो भी किसे का बेटा होगा। बाबू, मेरे एक बात कोन समझ में आती, मैं एक दिन घर ना रह्या हूँ, आज है ना उथल पुथल हो रहा है सब किमे। आज तै पहले कदे इस घर में चूं की आवाज कोनी आई मन्ने। जब तै मामा आया ना, उसके बाद बेरा नी के हो रहा है इनका। भाई, मन्ने तो तेरी माँ तै सारी बात समझा दी थी। मैं कहा, अच्छा कोनी होंदा, ठीक सै, घर में साला राखना अच्छा कोनी होंदा, फिर भी नहीं मान रही। बाबू, या कोई बात कोनी, बेरा के है, देखो उनकी मजबूरी है, अपना फर्ज है उनकी सेवा करना। भाई, तम नहीं कर सकते, तम तो लो बड़े हो गए, जीजा हो गए, हम तो बालक सां, उनके भाणजे हां, हम तो उनकी पूरी सेवा करांगे। लेकिन मैं सिर्फ इतना कहूँ, अपने घर में कदे आज तक गंडे कोनी आए, दारू पी रहा था, मन्ने इस बात पर टोक दिया, उस बात पर बतंगड़ बना रखा, छोड़ दे उन बातां ना। मेरी बात सुन। मेरी बात सुन, तन्ने मामा तै न्यू कहनी थी, भाई दारू पी के आया तो जरूरी तन्ने पीनी, कितने रुपये आ गए दारू पीने खातर? मैं तन्ने बताऊं, मेरे धोरै भी खड़े होकर बात करी सै उसने, कितने बासना आवे थी, अर इतना तो मन्ने बेरा सै, कुण पी रहा है, कुण ना पी रहा। जाइयो बाबू, कित सै वे? भाई बात सुन ले, तेरे मामा की तो मजबूरी होगी, अरे म्हारी मजबूरी का फायदा तेरा मामा ठावण लाग रहा है, ठीक सै ना? कोई फायदा ना ठांदा मेरा भाई, समझ में आई बात? बेचारा दिन काटण आ रहा सै, मैं न्यू कहूँ उसने सुथरी ढाल दिन काट लेण दो, कोई बात ना। हाँ, देख कितनी प्यारी प्यारी बोला, देख, अपने भाई खातर तो जान दे देवे, तो पहले इतनी प्यारी प्यारी तो छोरों समझा दे, हाँ तू। हाँ तो श्याणा, समझो ना इस बात ने, उसकी माँ, उसका बाप, उसका भाई, उसकी बाहण, सब कुछ मैं ही तो सूं। मेरे सिवा उसका है कौन? जब मैं ही उसका ध्यान नहीं रखूंगी तो कौन रखेगा? माँ, तू एक बात बता मन्ने, भैया तो हम पागल हाँ, बाबू ने इतने रुपये लगा के उसका हॉस्टल में एडमिशन करवाया है, क्यां खातर करवाया है? इसे मारे करवाया होगा, ताकि दुखी नहीं पावैं तेरा भाई और भतीजा। अच्छा, यो एहसान भी गिणवा दिया। वाह बेटा वाह, एक काम करूँ सूं, मेरे भतीजे ने ले आऊं सूं, ठा के ने रेहड़ी पर लगा दूंगी। कोई बात ना, थारे पीसे ना होने का के गम सै मन्ने, आग लगा दो इस सारे धन में। जब मेरा भाई और मेरा भतीजा दुखी हो गया, फिर के कहेंगे दुनिया, देख किसी बुआ थी, पहले तो बुला लिया और फिर धक्के मार दिए। क्यों? मैं कती गई बीती सूं के? मेरी बात सुन ले ना छोरे, मैं मेरे भाई ने लेकर ना आड़े तै किते लिकड़ जाऊंगी, रह लियो फिर अकेले राजा बाबू बनकर ने। माँ, कित्ते जाने की जरूरत कोनी, मेरे पे गलती होगी, मन्ने मामा तै कह दी, आगे ध्यान रखांगे, कुछ कोनी कहवां। ठीक सै बाबू? हाँ, तो फिर बता दी सै, माफी अपने मामा तै ही मांग लिए। मांग लूंगा माँ, ठीक है। ठीक सै, जाओ मेरे भाई ने संभालो ना तो। बेटा। सुनो मेरी बात, कोई बात कोनी, तमने बेरा है, माँ का बीपी हाई हो गया ना, बेफालतू में हॉस्पिटल में भाजना पड़ेगा, ठीक है? मन्ने कह दी, गलती कोनी करी, मेरा फर्क कोनी पड़ा, हाथ जोड़न तै मैं छोटा कोनी। ठीक सै सब। बेटा, बात तो तन्ने सही कही थी, अर कांटे की बात कही थी। तेरी माँ के तो गुस्सा ना उठे। तो बाबू, मन्ने नू बताओ ना, जब आपां नू बेरा उरे कुआ है, उरे कूदांगे तो डूबांगे, क्यां खातर कूदना? जब मामा नू बेरा दारू पियो, तेरा नाश होने लाग रहा दारू, तो क्यां खातर पीने लाग रहा हो? सारे तो घर बेच दिए तीन के तीन, सारे किल्ले डिगा दिए। इब? इब तेरी माँ नू कहे, मैं तो रेहड़ी लगा दूंगी, वो लगा दूंगी, सारे ढूंढ किल्ले बेच दिए। रेहड़ी तो लगवा दे लो, बिजनेस करवा दो, उसकी के गारंटी सै वो रेहड़ी पे डट जाएगा, वो फिर पींदा हांडेगा उठे भी। वो किराए की रेहड़ी और बेच के खा जा, कितने कितने, मन्ने तो डर लगा। कोई ना, तम एक बार उस पे जाइयो, बनिया पर पी लियो, मैं ड्यूटी। रुपया तो ले आऊंगा, रुपया तो ठीक सै। नहीं, रहने दियो, मैं ले आऊंगा। ठीक है, तू ले आई, ठीक है। ठीक सै। चाला पाट दिया भाई, अपना तो घर का ढूंढ का नाश करा है। चल। देख, पैड़ी है, आराम तो तेरी है। मामा, मैं तो देख लूँ, थम देख लो, पड़ जाना है। अरे, मैं पड़्या थोड़ी गेर्या करूँ, मैं तो गेर्या करूँ आराम आराम तै। मेरे घरक्यां ने बेरा पड़ जा तो दोनों चौ हो रहे हैं। अर जो मन्ने आज तेरे दी दारू प्याई है ना, तो समझ गया तन्ने करना के है। अब कौन सुन भाई? समझ गया मैं, मतलब बैठ जाओ, नहीं बैठ, हैं? बैठ जा। अरे अच्छा। हाँ, नहीं, बरा माँ देख ले। कोई अपना एरिया में कोई नहीं है। ये तू सिर्फ पहला और आखिरी काम यो है। अगर तन्ने तेरा मामा की ढाल ऐश करनी है ना, हाँ बेटा, देख मेरा लाड कोड का एक के भाणजा है, जो कहूँ वो ही करने तैयार है। जिस तरह शकुनी कोनी कहा करदा दुर्योधन ती, दुर्योधन तैयार में पाया करदा करना। भाणजे। हाँ, आपे भाजने भुजने कोनी, आपे तो उस तरह है। आपे क्या ना महाभारत में जावांगे, आपे महाभारत वाले शकुनी थोड़ी, आप मैं तेरा एंडी मामा हूँ, तेरे भले ही सोचना ही रहा। ये बात काम की उस पर आ जा। देख, जमीन है तेरे लिमुआ का नाम। और उड़ा म्हारा जमीन का रेट 1 किल्ले का 5 करोड़ रुपये हो गया। 5 करोड़? 5 करोड़। और तेरी माँ का किल्ले बंडा है सात। इब 7 किल्ले की कीमत कितनी होगी 5 करोड़ के हिसाब तै, क्योंकि सारी फैक्ट्री फैक्ट्री लाग गी म्हारे आले एरिया में तो। मामा, ये तो 35 करोड़ होगी। तो 35 करोड़ में तेरे बंडे कितने आएंगे? 17.5 करोड़। हाँ। आगे ने दोनों मामा भाणजा एक फैक्ट्री लगावें बढ़िया सी, एंडी कंदी ग्वांदी। और इतने वर्कर रखांगे उसमें, मैं छोरी थोड़ी ज्यादा रखूंगा, कंपनी में छोरी हो ना तो काम अच्छा चले और शेयर मार्केट में नाम भी तगड़ा चले। और बेटा, जी के ल्यांगे, स्विमिंग पूल में नहाया करां, छोरी पैग बना के दिया करें, है ना? ये चीज है। ये बात तो सही कहे मामा। और जितने रुपये भी खर्च कर दें ना, उस तै डबल नहीं कमा दिए ना, तो तेरा मामा का नाम बदल दिए। और तेरा मामा ना तेरी कंपनी में मुनीम बणण आला काम कर लेगा, मालिक तो तू ही बने रहिए। सही बात है मामा, वे तेरे भी मन्ने कंपनी में भेजे हैं, वो तो वे नौकर की ढाल लगाए रखे हैं। देख, एक तो खुद ही कंपनी में काम करे और एक किसी के तले काम करे, तो नौकर तो नौकर हो है और मालिक है। मालिक। देख जा, तू पहला चले जा, आराम से। तेरी माँ तै बात कर लिए, तेरा बाबू तै बात कर लिए, किसे ते पड़ ना जिए, कदे तू पड़ जे। ना मामा, ना। और जो मन्ने कही है, 17.5 करोड़, छोटी मोटी कोनी रकम या। हाँ। हाँ। न्यू नहीं तो न्यू सही। इब यो आ गया अपना फंटिया में। इब तो राजेश, बढ़िया आली तो तन्ने दारू पीनी, और स्विमिंग पूल में कच्छे कच्छे में पड़्या रहा करिए। छोरी वो टीप घाल के तेरे बाहर का रंग बिरंगी। हाँ, हाँ, कोई पाइप पैनल का पैग बना के देगी, कोई अंगूर खुआओगी, पूरे शौक करूंगा सारे। बेटा, एक बार तू यो गेम पास हो जाने दे मेरा, फिर देखता हूँ मैं, फिर लूटूंगा सारा सौदा ना। एक बार कामयाब हो जाऊं तो की बात है। मेरे तो एक बात समझ नहीं आ रही, इस घर में चाल के रहा सै, ना उस छोरे का बेरा सांझ का कड़े जा रहा सै, ना राजेश का बेरा। कुछ आपने किमे बता के गए सैं के ना गए? स्याणी, किमे कोनी बताई, मैं तो खेत में जा रहा था और पाणी का वार था। इब घर में तर है, तन्ने थोड़ा बहुत ज्ञान होना चाहिए। मेरा छोरा कित हांडै है? तन्ने नू बेरा है, मैं दवाई ल्यूं सूं, उनमें नशा इतना हो सै, मन्ने नींद आ जा सै, और तेरे पाणी के वार खत्म नहीं होंदे। कदे भी देख लो, मैं पाणी लगाण जा रहा था, मैं पाणी लगाण जा रहा था। कदे घर की भी सुध राख लिया कर, यो आ लिया ले, शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। हाँ भाई। कड़े जा रहा था? अरे, खड़ा हो। के बात? बदवान ला रही है, दारू पी के आ रहा है। दारू पी के आ रहा है? किसी बात करे माँ, मैंने ना पी रखी किमे भी। सूंघ के देख ले। अरे, पी रखी है या? और झूठ बोल रहा है? अरे बता। कड़े तै सीखी? रात में कित था? अरे रात में कित था पूरी रात? मैं मामा गेल था। मामा गेल? मामा के गेल? देख ले, मन्ने बेरा था रात में तेरा भाई धोरै पावैगा। आ देख ले तेरे भाई के कारनामे, इसने और बिगाड़ेगा यो। अरे, अरे घटिया इंसान है, तेरे तो मन्ने ये संस्कार दे रखे हैं के? अरे। पूरा तांडिये। ओ, ले संभाल गंदा। न्यू बता, तेरे मामा का नाम क्यां तै बदनाम करण लाग रहा सै? किमे शर्म आवै सै? अरे कोई तो इस सारी बात छोड़ दियो जो तेरे मामा पे दोष ना लगाओ। बस रुक जा माँ, घणा ही डायलॉग दे लिए तने, ठीक है, और घणा ही ज्यादा सिखा लियो। मैंने ना बेरा, मैंने न्यारा कर दे, मेरा हिस्सा दे दे मेरे तै। क्या कह रहा है? न्यारा? सही कहूँ हूँ, उरे नू पिटोगे थारे कने में। 10-15 हजार की नौकरी खातर लगा दे हो, खुद इंसान भाई साहब गाड़ी ले डोले है, अरे उरे पैदल डोलो बस आगे में धक्के खाते नौकरी करते हैं। अच्छे बेटा, 1000 की मिले नी और 100 की करे नी, ख्वाब देखे राजा बाबू बरगे। क्यों? क्यों? मेरे जी कोनी। फिर? विक्की भाई, बुला ले पटवारी ने। एक मिनट बाबू, रुक जा। के नाम करा हुआ? भाई, हिस्सा दे दो मेरा। भाई, एक बात और बताऊं? डटिए बेटा, एक बार। तू हिस्सा मांगेगा? तो भाई, अपना हिस्सा ही तो मांग रहा हूँ। अरे, इतना बड़ा हो गया के तू? मैं भी हूँ इस घर में, बाबू बैठा, माँ बैठी, मन्ने आज तक कोनी कही हिस्सा मांगण की। इतना था जब तक कमाण लगे था बाबू के गैल। तो भाई, तूने भी देखनी चाहिए, तू तो गाड़ी ले डोले यार, मैं बसां में धक्का खाता हूँ। कौन नाटा तने? किसने नाटी गाड़ी चलाने? हैं? नौकरी पे लाग रहा तू, कदे नाटी? गाड़ी ले कोन जाया करता तू? बाइक कोनी लेके जाया करता तू? उरे नै सुन बात, कोनी मिले तन्नै गाड़ी। नुए जाओगा तू बसां में धक्के खांदा। ना तेरे ना सूंड तार दूंगी, देख ले। तू मन्नै इस बात का जवाब दे पहले तो, तेरे दिमाग में ये विचार आया किस तरह? आज तक कदे किम्मे नहीं होई। मैं बताऊं? हाँ, तू बतावेगी, पी के हांडै सै यो। माँ, या पीणी भी तेरे भाई ने सिखाई है। तू मेरा नाम क्यों ले? मन्नै कड़े प्याई है इसती? अच्छी बात करण लाग रही बेबे, देख ले, झूठ बोलण लागी नहीं यार। देख, मैं इसे बात का डरूं था, आखिर में बदनामी मेरे पल्ले बंधेगी। ना भाई, झूठ बोल रहा है मामा, मामा ने सिखाई है। हाँ, मामा ही झूठा है, मामा ही झूठा लागेगा तन्नै, क्योंकि थारा घरां टुकड़े खाण लाग रहा हूँ मैं। और बेबे, कोई बात कोनी, मैं मेरे घरां चले जाऊंगा, न्यू माटी कोनी कुटवाई जाए, छोटे छोटे बालक मेरे दाग लगाण लागे। रिश्तेदार चुप रह, तेरा कोई मतलब कोनी, ये मेरे परिवार का मामला है, ठीक है ना? घर का सत्यानाश कर दिया तन्नै। स्याणा, यो भी मेरे घर का मेंबर सै, आप इस तरह की बात नहीं कर सकते। किसका मेंबर? कौन मेंबर? ठीक है ना, मेरे घर के मेंबर ये है, ये पराया है अपने घर का। आज क्यों बावली बात करण लाग रहे हो? पराया क्यों? वो अपना है, जैसे मेरा मामा रहा तो माँ का भाई हो गया। ना भाई, मैं तो पराया हूँ। आगी रे फौज वाली बहू, आप आपके दिखे, मैं तो दिखे कोनी, मैं किमे लागता ए कोनी थारा, ठीक सै मैं चल्या जाऊंगा। अरे ओए नालायक, मेरा नाम क्या खातर ले तू? अरे या तो कहने लाग रही है। अरे हमें सारी बता दे तू तेरी। मामा का नाम क्या लगा? भाई, कल मामा ने प्याई थी मेरे ते। अरे देख, देख ले, ये भी झूठ बोले है। अरे मैं मोट बड़ा आदमी झूठ बोलूंगा के? तै सारी झूठ बोले है, जितना ऊंचा बोल रहा है ना, उतनी झूठ बोले है। सारी बात बताण दे छोरे ने। भाई, तन्ने पता है ना, मैं पहले भी कदे ना पी आज तक। कल इनने बैठा लिया ठाट ते, अर नु बोले, "अपना हिस्सा मांग ले, मैं कंपनी खुलवा दूंगा तेरी, और दोनों मिलकर काम करेंगे।" हे भगवान, हे भगवान, ऊपर तै पड़ जा, मैं मार दे, या धरती पाटदी कोनी कि मैं समा जाऊंगा। अरे ऐसा झूठा आदमी, नालायक, बेशरम आदमी। अरे कम से कम नहीं तो सोच, मामा ने बदनाम कर। अरे मन्ने कदी कही थी हरामी? अरे भाई, नु और कहता, अगर स्विमिंग पूल में नहाण चालांगे, वो तो छोरी पैग बना बना देगी। हे भगवान। सही है। हे भगवान है। ये समझ में आ रही है मेरे बाबू, वह क्यों जमीन बिकी है सारी, क्यों ये घर बिके हैं, क्यों किल्ले गए हैं, इस मारी गए हैं वे। पैग पियो हैं स्विमिंग पूल में बना बना के। मन्ने तो मामा कहंदे भी शर्म आ रही थी। और माँ, गलती तो सारी तेरी है, कह्या करता ना मैं तन्ने, पर ना, मेरी तो कदे माननी कोनी। मेरे भी दिमाग में गेर दे विचार मामा ने, मेरे ते भी कही थी कि 3.5 करोड़ रुपया किल्ला एक बेच दे, पर मेरे दिमाग में ना गोबर कोनी भर रहा। मेरे बाबू ने संस्कार बढ़िया दे रखे मेरे ते। उस टाइम क्या होता ना, भीतर बड़ के देखता है, झूठ बोल रहा था सारी बात। और वे रुपये चोरी हुए थे ना, नु कहता, "म्हारे रुपये खुगे, रुपये खुगे।" प्रधान जी लेगे थे काढ़ के, मैंने तो इस मारी कोनी बताई, मैं नु कह दे कि मेरा भाई तो फिर ललछन लगा हुआ है। अरे भाई, तू इतना गिरया होड़ा हो गया कि अपने भाण के घर में चोरी करी और बालकां के ऊपर तन्ने नाम लगाया। आज तक इनने न्यू कोनी बेरा था कि मेरे नाम पे 3.5 करोड़ का किल्ला आवे सै। या सिर्फ बात तन्ने और मन्ने बेरा थी या तेरे जीजा ने बेरा थी। क्यों भाई, के कमी छोड़ दी थी रे तेरे खातर? तन्ने हुड़का तो सारा ढूंढ बेच के दिया, सारे किल्ले बेच दिए, इब याड़ की भी तैयारी थी। Our new कह्या करे, मामा तो माँ की तरियां होया करे, तन्ने मेरे बालक बिगाड़न ने मिले। अरे यो फूल सा छोरा अगर आज बिगड़ जांदा तो किसका नाम लागता? बिगड़ गया था, बिगड़ गया था। ये तो ठीक सै, ये तो दो झापड़ लागे, इन्हें बता दी सारी सच्चाई, नहीं के बोलता यो। भाई, तेरे आगे हाथ जोड़ू सूं, बहुत निभा लिए मन्ने रिश्ते नाते। तू अपने घर ने जा, और रही तेरे छोरे की बात, उसकी फीस हम अपना आप भर देवांगे। जा। हाँ, तो उसका मैं तो खराब थोड़ी होने देंगे माँ। मैं तो नू सोच लूंगी कि मेरे माँ बाप तो मरे थे, गेला मेरा भाई भी मर गया, आज के बाद मेरे घर में पैर ना धरिए। तन्ने मेरा हंसता खेलता परिवार उजाड़ दिया। ठीक कहा था मेरा बेटा उस दिन कि माँ तू गलत सै। हाँ, मैं खुद कहूँ आज मैं गलत हूँ, क्योंकि तेरे कारण। जा भाई। सही कहा था माँ। अरे निकम्मा, मामा में दो माँ होवे है, दुष्ट, शर्म कर ले कुछ। वो कह, बाबू ने सही कही, ध्यान दे। घर में साला और भीत माला और ताला, तीनों से ध्यान करें। आ गई हो के मेरी बात समझ में भी? क्यों मुंह लटकाए खड़ी है? इब हाथ जोड़ने काम चल जाएगा? मन्ने माफ कर दो, मेरी गलती है जो मन्ने अपने भाई ते इतना सिर पर चढ़ाया। कह्या करे चोर चोरी ते जावे, पर हेरा फेरी ते ना जावे। इसने यो ए काम ओड़े करया और यो ए काम आड़े करया। भाई, माफ कर दे। और है माफ, दुनिया बेरा ना के कौन के कहेगा, अपना घर अपना तरीका चलेगा। माँ बाप जो कहे ना उस चीज बता लिया कर। अरे बेटा, मेरी भी गलती है, आज तक कदे थारे ते वो प्यार कोनी दिया जो एक माँ ने देना चाहिए। कदे मैं अपनी बहू ने धमकाया करती, तो कदे अपनी खुद की बेटी ने। अरे माँ, धमकाना चाल जा, लेकिन ये हेरा फेरी किसने सिखाई है? धमका मेरे ती कम धमका तो, इनका तो मेरी छोड़ भरे रखा है। तो मेरा कोई फर्क कोनी पड़े, मन्ने आदत हो रही तेरे मोटे मोटे हाथां की थप्पड़ खाने की। आ जाओ भीतर सारे।